নরেন্দ্র মোদীজি ওয়েলকাম, নরেন্দ্র মোদীজি স্বাগতম। নরেন্দ্র মোদীজি স্বাগতম, নরেন্দ্র মোদীজি স্বাগতম। আচ্ছা, আপনি মোদিরে চিনেন? এখানে কি লিখেছেন? মোদি থাকে মোদিরে আসে যেত মোদিরে দেখতাম। দেখছেন না আর কোন সময় সামনের থেকে? না, সামনে হতো দেখতাম বাবা। আচ্ছা, খুব ইচ্ছা দেখার। আচ্ছা, খুব ইচ্ছা হচ্ছে দেখার জন্য। ও সবই সবই মোদির আপনি ছবিতে দেখেন না, সরাসরি দেখছেন না? আচ্ছা, দেখতে দাঁড়াইছেন কোন সময় থেকে? আশা পূর্ণ হইব নি, কি মনে করেন? আজকের দিনে আর এর চাইতে আনন্দের দিন মনে হয় না আমার জীবনে এসছে বলে, কারণ আমার অনেক দিনের স্বপ্ন ছিল, কারণ এখানেই তো জন্ম হয়েছিল ত্রিপুরেশ্বরী মায়ের মন্দিরকে সাজানোর জন্য। তো আজকে সেটা সফল হয়েছে, মাননীয় প্রধানমন্ত্রীর হাত ধরে সেটা আজকে ইনোগ্রেশন হয়েছে। আর আজকের দিনটাও খুব ভালো। এক তো নবরাত্রার প্রথম দিন, আর দ্বিতীয় হচ্ছে মাননীয় প্রধানমন্ত্রী দেশের জনতাকে যে উপহারটা দিয়েছেন, জিএসটির যে ছাড়তে দিয়েছেন, সেটা আজকের দিন থেকে লাগু হয়েছে। সব দিক দিয়ে তাকালে আজকের দিনটা অত্যন্ত আনন্দের ভারতবাসীর জন্য। আর এই আনন্দের দিনটায়, শুভ দিনটিতে মাননীয় প্রধানমন্ত্রী শুভ আগমন এখানে হয়েছে মাতা ত্রিপুরেশ্বরী মন্দিরে। এর চাইতে ত্রিপুরার মানুষের মানে ভাগ্যের বা ভালো দিক কী হতে পারে। আর আমি গর্ব করি যে মাননীয় প্রধানমন্ত্রী 10-11 বছরের মধ্যে 11 বার ত্রিপুরাতে এসেছেন। তার আগেও অনেক প্রধানমন্ত্রী ছিল, তাদেরকে দেখা যায়নি তেমনভাবে। তো ত্রিপুরার মানুষের সঙ্গে মাননীয় প্রধানমন্ত্রীর একটা আত্মিক সম্পর্ক, আত্মিক স্বভাব ওনার মেলে। আর আজকে সবচেয়ে বড় বিষয়, আজকে মাননীয় প্রধানমন্ত্রীকে আমি বলেছিও, ধুতি পরে এসছেন উনি, যে আমাদের কৃষ্টি সংস্কৃতি হিসাবে ত্রিপুরেশ্বরী মায়ের মন্দিরে পুজো দেওয়ার জন্য
উনি আমাদের প্রথাগত হিসাবে সে জাতি হোক জনজাতি হোক আমরা ধুতি পরে পূজা অর্চনা করি, আর সেদিকটা উনি সম্পূর্ণ করে এসছেন। সেটা তাতে বোঝা যায় মাননীয় প্রধানমন্ত্রীর মানসিকতাটা কত বড়, কত উদার মনের মানসিকতা। তো আমরা সবাই ভাগ্যবান উনি আজকে এখানে এসছেন ত্রিপুরেশ্বরী মায়ের মন্দিরে। আর আমি খুব খুশি, এখানে আমার সঙ্গে সুশান্ত চৌধুরী আছে, ট্যুরিজম মিনিস্টার, ও খুব পরিশ্রম করেছে এই স্কিমকে সফল করার জন্য। 16-17 কোটি টাকা এক্সট্রা রাজ্য সরকার দিয়েছে, তো ওর প্রচেষ্টা এসছে। স্থানীয় বিধায়ক আমাদের অভিষেক দেব রায় আছে, ওর কনস্টিটুয়েন্সি, রাত দিনও পরিশ্রম করে। তো আশা করি ত্রিপুরা মানুষের যেটা স্বপ্ন ছিল যে স্পিরিচুয়াল ট্যুরিজমের মাধ্যমে মানুষের ভবিষ্যতের সমৃদ্ধি হোক, সেটা একটা বড় দিক আজকে উন্মোচন হলো। এখন আজকে থেকে নবরাত্রির শুভ সূচনা হচ্ছে। আমাদের গতকালকে থেকেই দেবী পক্ষের সূচনা এবং আজকে থেকেই নবরাত্রির শুভ সূচনা হচ্ছে। এই নবরাত্রি উপলক্ষে আমাদের দেশের যশস্বী প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদীজি উনি আমাদের এই রাজ্য সফরে এসেছেন। আমাদের 51 পীঠের একটি পীঠ, শক্তিপীঠ আমাদের মাতা ত্রিপুরেশ্বরী মন্দিরে উনি পূজা দেন এবং এই মাতা ত্রিপুরেশ্বরী মন্দিরকে সামনে রেখে নূতনভাবে রিনোভেশন সেন্ট্রাল এবং সেন্ট্রালের প্রসাদ প্রকল্পে আমাদের রাজ্যকে রিনোভেশন করার পয়সা আর্থিকভাবে সহায়তা করেছিল এবং রাজ্য সরকার মিলে একটা সুন্দর পরিবেশ এখানে নির্মাণ হয়েছে। আর আজকে মাননীয় প্রধানমন্ত্রীর হাত ধরে তার শুভ উদ্বোধন হয়েছে। আমি মনে করি এটা আমাদের কাছে পরম সৌভাগ্যের যে মাতা ত্রিপুরেশ্বরীর যে পুণ্যভূমি সেটা আজকে চাঁদ হয়ে গেছে দেশের প্রধানমন্ত্রী আসাতে, এবং ন্যাশনাল লেভেলেও তার একটা প্রচার প্রসার হবে বলে আমি মনে করি। আমরা রাজ্যবাসী খুশি, নর্থ ইস্টের মধ্যে এত সুন্দর ব্যবস্থাপনা আজকে এখানে হয়েছে, সো ডিসিপ্লিন। আমাদের সরকার আসার পরে এটা 51 পীঠের একটা পীঠ, তীর্থস্থান, এবং এটাকে প্রমোট করার জন্য আমাদের রাজ্য সরকার চেষ্টা চালিয়েছিল। পরবর্তী সময় কেন্দ্রীয় সরকার এবং প্রধানমন্ত্রী নিজে আজকে কাজটা সম্পন্ন হওয়ার পরে আজকে নতুন সংস্কৃতি উদ্বোধন করেছে এবং বিরাট সংখ্যক মানুষ এখানে জড়ো হয়েছে। উনি শুধু পুজো দিতে এসছেন। কেন পুজো দিতে এসছেন? আজকের নবরাত্রির প্রথম দিন, অন্যান্য সময় তুমি অন্য জায়গায় পুজো দেন, আজকে নবরাত্রির প্রথম দিন উনি পুজো দিয়েছেন। এটা দেশবাসী বুঝেছে, সো ইম্পর্টেন্ট প্লেস ইন ইন্ডিয়া। এটা আজকে পর্যটকরা এবং ধর্মপ্রাণ মানুষ এখানে দলে দলে আসবে এবং আমাদের রাজ্যে পর্যটকের সংখ্যা বাড়বে। তো সেই জন্য আমরা আজকে খুশি। এবং দেখেন পুজো দেওয়ার সময় পুষ্পবৃষ্টি হয়েছে, ফলো করেছেন কিনা জানি না, পুষ্পবৃষ্টি হয়েছে, মানুষ আনন্দিত, মানুষ খুশি এবং আমরাও নিজেরা। আগামী দিনে আমাদের পরিকল্পনা রয়েছে এরকম এই রাজ্যে আরও কিছু তীর্থস্থান ইম্পর্টেন্ট রয়েছে, যেমন রয়েছে কসবা কালীবাড়ি, রয়েছে 14 অবতার মন্দির। এই জায়গাগুলিকেও আমরা আরও আকর্ষণীয় করে তোলার জন্য চেষ্টা করছি। আগের সরকার কোনো কিছুই করেনি, একটা নতুন পদ্ধতিতে। এবং আমরা জানবেন কামাখ্যা বাড়ি হলো ইম্পর্টেন্ট, কিন্তু কামাখ্যা বাড়িতে আমরা যে ব্যবস্থাপনা রেখেছি এই সুবিধা নেই। এটা আমাদের নর্থ ইস্টের জন্য আমি মনে করি খুব গুরুত্বপূর্ণ সিদ্ধান্ত। ধন্যবাদ। First of all, today we are very happy that our Honorable beloved Prime Minister Sri Narendra Modi ji personally inaugurated the recently development took place in the Mata Tripureshwari premises under the Prasad scheme, and our Honorable Prime Minister inaugurated and he also offered puja on the occasion of Navaratri. So we are really very happy that our Prime Minister has visited this temple and as well as the Tripura, and I personally believe that under his direction and after his visit, this temple get huge attention from across the country as well as across the globe. So we are very much thankful to Honorable Prime Minister, and I want to extend my heartiest gratitude and thanks for his kind presence and his kind guidance also for the overall development of Tripura. If you see the recent development in Tripura, so all the credit goes to our Prime Minister, Honorable Prime Minister Modi ji, because he have given lot of intention to our state, especially in the northeastern region. देखिए, ये माताबारी आज का नहीं है,
ये प्राचीन काल से महाराजा ने ये माता बाड़ी उस टाइम से ये माता त्रिपुरा सुंदरी को यहाँ प्रतिष्ठा हुआ था। लेकिन ये त्रिपुरा का इतना मतलब हम लोग इतना गौरवशाली है ये माता त्रिपुरेश्वरी पुण्य भूमि उस टाइम और आगे भी ऐसे होना चाहिए था। लेकिन आज जब 2018 साल से का बाद ये माता त्रिपुरेश्वरी मंदिर का नया रूप आया है, जो माननीय प्रधानमंत्री जी ये प्रसाद प्रकल्प से ये माता त्रिपुरा सुंदरी ये इस भूमि को, ये पवित्र भूमि को उसको सुंदर करना और इसका परिचय सारा देश और विदेश में ले जाना के काम माननीय प्रधानमंत्री जी ने शुरू किया था। तो साथ ही साथ उस टाइम हमारे जो मुख्यमंत्री थे त्रिपुरा का माननीय विप्लव कुमार देव जी, अभी हमारा मुख्यमंत्री जो डॉक्टर प्रोफेसर मानिक शाह जी, तो ये दोनों मुख्यमंत्री और माननीय प्रधानमंत्री जी और हमारी सरकार मिलके माता त्रिपुरेश्वरी ये पुण्य भूमि को आगे ले जाने का काम शुरू किया है। आज हम लोग को सौभाग्यशाली है त्रिपुरावासी, जो जाति जनजाति सारे लोग, क्योंकि जो ये प्रसाद प्रकल्प शुरू हुआ था, आज माननीय प्रधानमंत्री जी ये ऋषितुल्य प्रधानमंत्री, ये संत प्रधानमंत्री आज माता त्रिपुरेश्वरी मंदिर में आ रहा है, तो इनका हाथों में ये मंदिर उद्घाटन होगा, ये प्रसाद प्रकल्प होगा। ये हम लोगों के लिए बहुत बड़ा अचीवमेंट है। देखिए बहुत सारी काम त्रिपुरा में हुआ है, इस सरकार 2018 साल के बाद करोड़ों रुपये का प्रकल्प हुआ, लेकिन ये जो त्रिपुरेश्वरी मंदिर है ये मेरे ख्याल से है, मुझे ये मानना है, जो इस मंदिर का जो मतलब ये काम हुआ है, अभी इसका नाम सुनाम सारी देश भर में फैल गया है। तो इस मंदिर में इतना मतलब ये जो भक्त लोग वहाँ आएंगे, तो ये त्रिपुरा का एक बड़ा अचीवमेंट होगा, हम लोग के लिए बड़ा अचीवमेंट ये है। तो इसीलिए माननीय प्रधानमंत्री जी को मैं नमन करता हूँ, उसको धन्यवाद देता हूँ त्रिपुरावासी का तरफ से। और माननीय प्रधानमंत्री जी त्रिपुरा से ऐसे ध्यान दिया, माननीय त्रिपुरा सुंदरी माँ का प्रति ऐसे ध्यान दिया, तो ये सारे त्रिपुरा के लिए है। तो आज हम लोग बहुत खुशी है जो त्रिपुरा में माननीय प्रधानमंत्री जी आ रहे हैं, माता त्रिपुरेश्वरी मंदिर में इनका हाथ में ये उद्घाटन होगा। मैं आज इस दिन में, इस पवित्र दिन में जो नवरात्रि शुरू हुआ है, सारे त्रिपुरावासी को मैं भी आह्वान करूंगा, जो आप लोग जो अभी भी आया नहीं, आप लोग आइए, मंदिर में आइए, माता को दर्शन कीजिए और आगे भी आप आते रहेंगे और माननीय प्रधानमंत्री जी को भी दर्शन कर लीजिए आज। धन्यवाद। आज तो आज नवरात्रि का पहले दिन है, तो पहले दिन में प्रधानमंत्री आप इस माता त्रिपुरा सुंदरी मंदिर में पूजा दिया था, तो ये त्रिपुरावासी के लिए हमारा बहुत आनंद का बात है। प्रधानमंत्री माता को पास का है, कुछ समय हो गया मेरा प्रधानमंत्री का पूजा कंप्लीट किया था। प्रधानमंत्री यहाँ पे आया था, सबको मंगल कामना किया था और माता जी को वस्त्र दिया था, पूजा का सामान जो होता है श्रृंगार वस्त्र और भोग सब मंत्र उच्चारण करके माता को दे दिया पूजा। फीलिंग क्या है, आप कितने बार करवाए इनकी पूजा? वो तो प्रधानमंत्री 2 बार आया था, यह माता का मंदिर में पूजा होता है, लेकिन इस बार हमको अनेक ज़्यादा टाइम दिया है मंदिर के लिए। पूजा के लिए 15 मिनट टाइम है, पूरा 15 मिनट माता का पास पूजा हुआ था और पास से शिवलिंग है, शिवलिंग मंदिर में पूजा किया था। थैंक यू। माता त्रिपुरा सुंदरी मंदिर जिसका 500 साल से ज़्यादा इतिहास है, भारत सरकार के पर्यटन मंत्रालय के अंतर्गत प्रसाद योजना के तहत इस मंदिर के प्रांगण का नवनिर्माण, सौंदर्यीकरण और श्रद्धालुओं के लिए जो सुविधा है उसका निर्माण किया गया। केंद्र सरकार की तरफ से 36 करोड़, राज्य सरकार की तरफ से 16 करोड़, 52 करोड़ का ये प्रोजेक्ट है। इसमें 3 ताला में इसका निर्माण किया गया। ग्राउंड फ्लोर पे मल्टीपर्पज़ हॉल है, श्रद्धालुओं के लिए यहाँ पे लॉन्ज है, पेड़े के और पूजा सामग्री की दुकान है। मिडिल लेवल पे ध्यान कक्ष है, यहाँ ट्रस्ट का ऑफिस है, पेड़ा के लिए यहाँ पे जगह रखा गया है।
और एक साथ कम से कम 4000 से 5000 दर्शनार्थी इस मंदिर में आ सकते हैं। आप अभी भी देख रहे हैं कि बहुत ज़्यादा लोग यहाँ पे अगर आएंगे दिवाली मेला में उधर, फिर भी यहाँ पे जगह होगी। और मुझे विश्वास है कि ये जो केंद्र सरकार राज्य सरकार ने जो इस मंदिर के प्रांगण विकास के लिए जो निवेश किया है, इसका रूपांतर हमारे पर्यटन वृद्धि में होगा और रोजगार निर्मित में होगा। जब एक पर्यटक राज्य में आता है तो 22 लोगों को रोजगार देता है, एयरपोर्ट से लेके टैक्सी से लेके होटल से लेके सब कुछ मिलके। तो आने वाले दिनों में जो रिलीजियस स्पिरिचुअल टूरिज़्म जो हमारे इको टूरिज़्म के साथ साथ त्रिपुरा में बढ़ेगा। और आप जानते हैं कि इसके पास करीब 10 किलोमीटर पे बंदवार में 51 शक्तिपीठ का निर्मित हो रहा है। वहाँ पे विश्व का सबसे बड़ा नटराज का मूर्ति वहाँ स्थापित होगा। तो ये माताबरी मंदिर एक ग्लोबल टूरिस्ट डेस्टिनेशन के रूप में आगे बढ़ने के लिए हम लोग काम कर रहे हैं। आज माननीय प्रधानमंत्री महोदय ने, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय राज्यपाल महोदय की उपस्थिति में इसका उद्बोधन किया। और हम देख रहे हैं कि जो सुविधाएं जो दर्शनार्थियों को नहीं मिलती थी आगे, ये सभी मिलेगी और हमारे राज्य का और हमारे माता के मंदिर का जो प्रचार है पूरे देश में विश्व में होगा।